अगर आप भी चाहते हैं कि JM म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। रिकॉर्डिंग बाय लालित म्यूजिक। ये छोड़िए दूधू वालों के कहाँ जाए छिए कनी हमरो बता न रे बारी में जाय छै डीजे वाला सब मिल देगे हमरा से मिलबी गे चुप छोरा मुंह तोड़ दो रखन छछौरी तू दूधू गो मोबाइल एगो सब्जी ता दोसर के लड़ाई कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे रखन छछौरी तू दूधू गो मोबाइल एगो सब्जी ता दोसर के लड़ाई कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला अच्छा डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे सुमित सतीश रैमा लालित म्यूजिक दरभंगा। ये छोरी हमरा बता न तू जल्दी जगह लगल को तोरा गलिया पहलदी रे छोरा हमरा पे बोल बेज ज्यादा मन के तोरा हमको दे आधा। हाँ ये छोरी हमरा बता न तू जल्दी जगह लगल को तोरा गलिया पहलदी रे छोरा हमरा पे बोल बेज ज्यादा मन के तोरा हमको दे आधा। एगो जगह पर रखे चार गो सिम गे अनल अन रहे छोरी रोज रात दिन गे कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे सुमित सतीश रैमा लालित म्यूजिक दरभंगा। कहे छौ रंजिता सुमन किसन पूरा को देना छौरी हमर मिशन तोरा के छोरा पीछे पड़ल हजार रे रमन यादव के बने पई भतर रे। हाँ कहे छौ रंजिता किसन सुमन पूरा को देना छौरी हमर मिशन तोरा के छोरा पीछे पड़ल हजार